आराध्या फिल्म्स के ऑडियो वीडियो सबसे पहले देखने के लिए लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें। चलिए आइए, हम गायक कलाकार सुजीत सोने ही आप तमाम श्रोता समाज के पैर छू के प्रणाम करता नहीं। बड़ा ही सुंदर आज हमने के मौका मिलल बा आराध्या फिल्म्स बिरहा मुकाबला के चैनल के माध्यम से हमने के एगो सैड सॉन्ग परोस रहल बानी। आशा ही ना पूर्ण विश्वास बाकी रहुआ लोग के अच्छा लगे। लड़का बा रोता और सने लड़किया से कहता कैसे साथे क्रिया खइलू उहो भूला गइलू, वादा कइलू उहो भूला गइलू। लड़का बा रोता कहता बबुआ कैसे ससुरा जइबू त जान एगो काम को के जइहा अपना हाथ दिल के दर्दिया खातिर जाम दे के जइहा। लड़का कहता बबुआ वकील ससुरा जइबू त जान एगो काम को के जइहा अपन हाथ दिल के दर्दिया खातिर जाम दे के जइहा। खाके कसम तू तो वादा ना निभइलू अरे जियते तू जान हमके मुइलू वादा ना निभइलू। ओ जियते तू जान हमके मुइलू वादा ना निभइलू। लड़का रोता कहता तोहरे चक्कर में छूटल अरे कॉलेज के पढ़ाई वादा को के भूल गइलू जाए हर जाई। तोहरे चक्कर में छूटल कॉलेज के पढ़ाई वादा के भूल गइलू जाए हर जाई। दिल हो के जुदा तो से रह पाई ना जहरिया जुदाई के अब सहाई ना जिए के सनेही संगे जिए के सनेही संगे कसम काहे खइलू जिए के सनेही संगे कसम काहे खइलू। हो जियते तू जान हमके मुइलू हमके मुइलू। हो जियते तू जान हमके मुइलू।